ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। যাদের জন্ম তালিকায় শুক্রের অবস্থান খারাপ, তারা সারা জীবন বিভিন্ন ধরনের চ্যালেঞ্জের মুখোমুখি হন। এই সকল ব্যক্তিরা সহজে আর্থিক বিলাসিতা বিকাশ করতে পারে না। তাদের আত্মবিশ্বাসের অভাব, এছাড়া তাদের রোমান্টিক জীবনে বিভিন্ন রকম বাধার সম্মুখীন হতে হয়। শুক্র মানবদেহে ত্বক, গাল, চোখ, প্রজনন ব্যবস্থা, প্রেম, প্রীতি, ভালোবাসা, আর্থিক বিলাসিতার দায়িত্বে রয়েছে। যে সকল ব্যক্তি শুক্র শক্তিশালী, তারা অনেক বেশি আকর্ষণীয় হন। সুখ, শান্তি, বীরত্ব, বিশ্বাস, বস্তুগত আনন্দ, স্নেহ, বিবাহ, সুখী দাম্পত্য জীবন তারা অতিবাহিত করতে পারে। এছাড়া জীবনে খুব সহজেই সাফল্য অর্জন করে, বিশেষ করে আর্থিক দিক দিয়ে পার্থিব সুখ স্বাচ্ছন্দ্য অনুভব করতে পারে। তাই যে কোনো শুক্রবার থেকে শুরু করে প্রত্যেক দিন শুক্রদেবের এই বীজ মন্ত্র শুধুমাত্র শ্রবণ করুন। ফলে আপনার জন্মতালিকায় শুক্র গ্রহ শক্তিশালী হলে আপনি সঙ্গীত, মিডিয়া, পুরস্কার, সৌন্দর্য, সাফল্য বিভিন্ন দিক দিয়ে এবং আপনার মধ্যে আকর্ষণ করার ক্ষমতা, আপনি যদি পুরুষ হয়ে থাকেন নারীকে এবং নারী হয়ে থাকলে পুরুষকে আকর্ষণ করার ক্ষমতা আপনার মধ্যে উন্নত হবে এবং অনেক বেশি নিজেকে আকর্ষণীয় করে তুলতে শুক্রদেবের বীজ মন্ত্রটি আমরা 108 বার শ্রবণ করি। ওম দ্রাম দ্রিম দ্রাম সহ শুক্রায় নমঃ। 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 ওম দ্রাম দ্রিম দ্রাম
द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं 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 द्रां
सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः।
ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सः शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां
सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः। ॐ द्रां द्रीं द्रां सह शुक्राय नमः।